हाँ भैया, किसको टपकाने का है, बताने का अपने को, पूरा बंदा लेके इधर आने का। हे भोलेनाथ, सब माई लोगन के सुनथस, मोरो सुन लेते। महतारी वंदन योजना, मोर बाई के 3 महीना के खाता म पैसा आ जतिस, त कूद कूद के दारू पीतेंव। अच्छा रघु भाई। अरे पूजा पाठ ला तो करत हंव भाई। अब का करहूं बताबे? अरे का हे ना, 3 महीना के ना महतारी वंदन वाला पैसा। अच्छा। का हे ना भाई, पैसा आ जातिस ना। हाँ, हाँ, हाँ। मैं पीतेंव। हाँ, हाँ। और पूरा हमर जतका बंदा हे ना, अरे वो बिल्कुल सब भैया, डिस्पोजल पानी मोर तरफ से ही था, चिंता मत कर भैया। देने वाला है भाई। जतका दोस्त हे ना, सब ला फोन करत हंव, कर, ठीक हे भैया। हाँ। वाह रे देवर बाबू, देरानी ह मइके गे हे त तोला रंग रंग के सूझत हे, हैं? दाई ह तो अतका कंजूस हे कि नमक ला अपन मइके लेके जाथे, जेन ह नमक ह शहर गांव के सोसाइटी में मिलथे, तभो ले धर के जाथे। तभे भौजी, हमर घर के साग ह ना कीट कीट करथे। अरे भाई, साग ह किट किट नहीं करे, जेन ह नमक मिर्ची मिलथे, तेन ह किट करथे। इतना बड़ा घोटाला? का करे भाई? हाँ जी देवर बाबू, तुंहर भैया कहाँ गए हे? मैं नहीं जानों कहाँ गए हे तेला। आन दे, आज ओखर मजा ला बताहूँ। चल भाई, भड़कत हे भौजी, हाँ। चल, चल, चल। कैसे? तोर अभी आए के बेरा होथे, हैं? अउ ये फागुन तिहार आए में मार रंग गुलाल खेल के आथे। चल, तहूँ पियो तको हवय, तोला शरम लाज लगथे? आज का साग चुरे हवय? बोकरा। ए दादा रे, बोकरा खाते एकदम खुश हो जाही, माँ कसम। खाबे ना, मिर्चा चटनी हवय। ए, मिर्चा चटनी कहिथस एकदम नशा ठाड़ उतार देथस भाई तैं हा। त ठाड़ नहीं उतारहूँ। बोकरा खाबे, रंग रंग के पियत हे त कति ले बोकरा खाबे? अरे चल भैया, जेन चुरे चल देबे मोला, चल। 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 चटनी में खवाहूँ, सबका नशा उतार दे। सरपंच साहब, राम राम साहब। राम राम, राम राम। कैसे रविंद्र भाई, कति पहुंचे गा? बस आए रहेंव सरपंच साहब, तोरे कना काम रहिसे गा। का काम हे भाई? अरे सरपंच साहब, सबके के त आवास डाले त सबके घर ला बनाथस सरपंच साहब। तैं तो मोरो घर बना देते महाराज। तैं तो मोर खास आदमी रविंद्र भाई। अरे तोर आवास बिल्कुल हो जाए, पर का हे के खास हे ना, तब कुछ लगथे रविंद्र भाई। अरे हाँ, हाँ, सरपंच साहब, मैं ये दे तो लिए रखे हूँ महाराज, ये दे 20,000 ये दे रख ले महाराज, ये दे। अउ मोरो महाराज थोकन देख लेते महाराज थोकन। 20,000 चेक? हाँ। ललित भाई, हाँ। मैं बिल्कुल ईमानदारी से काम करता हूँ। हाँ। 20 आदमी 20,000 दिए, हाँ, हाँ। अउ तहूँ मोर मित्र हो के दे दिए। हाँ, हाँ। आज मैं बहुत खुश हूँ ललित भाई, बिल्कुल। याद से सरपंच साहब, भूले मत गा। बिल्कुल तोर काम होहय। अउ जेन ना, हाँ। जेकर 20,000 लिए हंव ना, हाँ, हाँ। ओकर काम ला पहिली कराहूँ, हाँ, हाँ। अउ जेन नहीं दिए हे, हाँ, हाँ। ओकर काम ला 5 साल बाद कराहूँ। ठीक है, तैं साहब। निश्चित रहो, चिंता मत कर। हाँ। तोर नाम ह पहिली नंबर में रही। ठीक, ठीक, हाँ। आज बहुत खुश हूँ मैं। बस, बस। देख भैया, ज्यादा बेईमानी घलो बने बात नो है, जिहाँ के माल तिहाँ चले जाथे। देख मन्नू भाई, बेईमानी के पैसा पुरथे, ईमानदारी के पैसा घटथे। अब तहीं समझा दे ना वो। ठीक तो कहत हे बड़े भैया हा, का होगे, 5 साल कमा लिही, त ओखर बाद तो जुस्सा के जुस्सा। देख मन्नू भाई, ये कलयुग, ये कलयुग। तो नहीं, वो तो 20,000 रुपये का मनखे से लेवत हे, अउ कोनो दुश्मनी करही त? 20,000 मनखे लेवत हे, त ओला बने तो बनात हेवय, कोई घपला तो नहीं करत हेवय। अरे, ते नहीं जानस, आजकल के जमाना में कोन गुंडागर्दी में हमर भैया ला मार दिही त का रही जाही? एक झन बेचारा कमाने वाला, तुमन पी पी के उड़ाने वाला, अउ ओहू करत हे तेनो तुमन कहिथा। अरे, हमन पीथन घलो, लेकिन काकरो हमन बेईमानी नइ करन भैया, अइसना काम मत करे कर, बतात हंव तोला। ओ बेईमानी करबेच नहीं करत हेवय, त कइसे कहि देथस? कत्ता मेहनत से गरीब मनखे मन पसीना चुचवाथे तब 20,000 रुपया आथे गा, अउ 20-20 हजार ले 20 आदमी में तो कतका कन बता न तैं, 4 लाख रुपया ले डरे। देख मन्नू भाई, तैं छोटे नहीं समझत, ये कलयुग भाई, कलयुग, तू कुछ समझा। मैं ये सब झमेला में नहीं रहा भैया, मैं जात हूँ। वाह, तोही ला तो पाल पोस के बड़े करे हेवय। तू ही मत समझावा। हाँ भैया, समझाहूँ मैं, हाँ। कैसे? हैं? का कैसे? आज आत हस तैं मइके ला बोला तो कोटना में पानी डाल दे तो जांगर ह नहीं चलत हे। अच्छा, हैं? हमन गाँव गए तो तैं घर में रहिबे त करबे नहीं तो का करबे तैं? का करबे नहीं तो का करबे? तो तैं निकल का चीज में लाहे? रात दिन अपन गाँव जाबे। हमन अपन मइके जाए कि कहीं भी जाए, अपन चीज का लेके जाए, रात दिन तो मइके जाबे का? ए कोटना में पानी कोन डालथे? मैं। हाँ। गली ले पानी कोन डालथे? बड़की आस, बड़की आस, तो तैं कोन करही? कोन तोर जांगर करबे ना? है, बस घर में हाँ, बैठे हाँ, खाबे, हाँ, मोटा, हाँ, त काहे न कमा, अपन पति के ला खाथन, तोर का नहीं खाथन, जो हमन का मोटाए बर काहथन। अब तोर का कहिथे, वो देवर बाबू ला ही करवाहाँ, देखबे सब काम। हाँ, हाँ, बता दे, पैसा ला पोछी, बता दे, बता दे, बता दे। ठीक है, ठीक है, बता दे। मैं नून ले गेंव, तिवरा ले गेंव, राहेर ले गेंव, सब ले गेंव, त मोर का कर लेबे? अपन पति के घर ले खा, सास ससुर के घर ले खा, तोर घर ले खा, कैसे निकाल दे, ले तो, ले ले निकाल। हाँ? चल, चल, तो बोल, चल, निकाल, निकाल, आए हो सेंट। हाँ? हाथ नहीं लगाते, हाँ, बता था, चलो, ठीक, बहुत पीछे रही। सुन ना, का सुन ना, का सुन ना, का सुन ना? इज्जत से ही तो इज्जत देबे, ना इज्जत देबे। इज्जत से बात करते हैं, समझ आए? होशियारी मारे, सब काम में है, सब लोग मइके भेजता जी। रात दिन मइके भेज दिया, घर के काम में मैं कर। नून घलो धर के ले जाथे नहीं पर तोर भाई ह। एहू करबे, ए तिवरा, बटका, जतका खेत में लगथे ना, सब तो ससुराल भेज दे। सब लो, दो डोला ले। रहता खुसुर खुसुर। हम कभू नहीं ले। हाँ, तुम हमर घर डोला में घलो ले जाथे, छोटकी है, ये बात तो कच्चू बा। ई नाटक ला सुन सुन के मैं पगला गे हंव। हाँ। हमर घर में बता, अब हमर घर में का गा तुमन? अब देख ले भैया, मार मार के झगड़ा पूरा गाँव भर में। नून तक लेके जात हस का? तुमन ना। हमर बड़की ने भैया, ए सही में नून नून ले लेके जाथे, अउ हमन ह एती सब काम बुता ला करत बैठे हन, घर में ला कुछू नहीं लगे, हम रोज पानी भरत हन, रोज सब बुता ला करत हन। मन मन लगे के तो भाई मन यही तो बड़की हर नहीं कर नून घलो लेके चल देथे भैया, बताओ, नहीं ले सकेगा। मैं सबके बात ला समझ गया, तुमन कुकुर बिलाई कस मत रहो। बहुत गर्व के समझा, बड़े छोटे के लिहाज एक नहीं है। कुकुर बिलाई कस, जाओ अपन कमरा में रहा, चला। अरे, सही बात है यार। चलो, चलो। अरे, सरपंच तो आ गए हैं, कौन तरफ से? आ जाओ, इतने बंदा के लिए क्या, सबको इतना मारो उसको। हाँ भैया, किसको टपकाने का, बताने का अपने को, पूरा बंदा लेके इधर आने का। सरपंच जी आ गया है, पूरा बंदे के लिए का, सब कुछ, सब वही मानेंगे। पूरा फिनिश, बचेगा नहीं साला अपने से। आप देखिएगा। ठीक है भैया, अपन रखते हैं, बंदे का व्यवस्था करता है। ओके भैया। ए, रोक, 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 अपना भाई आ गया, रोक, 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 रोक। चलिए भाई। बैठो रे, बैठो, गाड़ी में बैठो रे। चलो, उसको टपकाना है सरपंच को, साला देख लेंगे अपन लोग। ए, बढ़ा गाड़ी आगे बढ़ा। क्या कबाड़ी गाड़ी लेके आया यार, हम लोग को धक्का मारना पड़ रहा है यार। हाँ? चलो, धक्का मारो, चलो, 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 चलो। क्या घुर घुर गाड़ी को लाया है यार, एकदम धीरे धीरे चलती है। अकेले। अरे, गाड़ी ऐसा लाया कि एकदम ना धक्का गाड़ी के, ऐसा लग रहा कि क्या करना। जो भी भाई, एकदम ए, गाड़ी हटाओ। यही क्या जाओ? मैं गांव सरपंच हूँ। आज 4 लाख रुपए लेके बैंक जमा करे। हटाओ। जेन ह पैसा देथे तेकर काम करथस बेटा, अउ जे पैसा नहीं देथे तेकर काम नहीं कर। घुंडिया घुंडिया के मारो रे, मैं इधर ही खड़ा हूँ, बचने का नहीं इसको, पूरा टपकाने का। बस का रे, 4 लाख रुपया रखा है गरीब का। सरपंच के ऐसी के तैसी, समझा क्या? गुंडा गुंडा के पीटने का। से बात करता है। दो लात घूसा और मारो इसका। तुम हाथ मारो, मार इसका। ले, तुम लोग आगे चलो, भागो, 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 भागो। भैया, भैया। सरपंच भैया। सुन ना। मार गया लगत भैया। मनु बताओ, मनु बताओ। हाँ, हाँ, हाँ। चल, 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 चल। बोलो भाई, बोलो भाई। तो भाई मार रहे हैं, सरपंच का। सुने का? चल, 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 चल। भैया, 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 ए भैया, चल हॉस्पिटल लेके जाओ। ए भैया, चल, चल, चल भाई, चल, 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 धर भाई, धर, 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 धर। चल, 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 चल। अरे क्या हो गया, क्या हो गया? अरे, क्या हो गया? हैं? ये बहुत मारे भैया। अरे घबराने की कोई बात नहीं है, कोई बात नहीं है। मैं आलतू फालतू डॉक्टर हूँ, एमबीबीएस। मोर गोली दवाई में 2 घंटा में दौड़े लगही तुम्हर भाई ह। तुमन टेंशन मत लेवा। सही में डॉक्टर साहब? सही में यार, मैं मजाक करत हूँ तुमन ला। ऐसे मत बोले करा यार। देखा, एक दे अभी दौड़े लगही, रुक सुई लगान दे। आज तोरे। नहीं, अब क्या वो? का होगे जी, का होगे? अरे देख तो भैया ला, वो गुंडा मन मारे रिहिसे होही, 20-20 हजार रुपया लेत हे, तेकर देख ले। कैसे? हैं? कहाँ मारिस हे? का होइस? रोड में मार के फेंक दे रही, जैसी करनी वैसी भरनी वाला कहानी कर दी। अउ तो ओकरे तरफदारी करत हे, त देखे, अब भगवान के किस्मत अच्छा हे कि हमर भैया जिंदा हे। अउ छोटकी कहाँ हे? गरम पानी करे कहि दे तो। हाँ, हाँ। ए छोटकी, गरम पानी कर तो, जल्दी आ एती। अउ चाय बना दे भाई। आ जल्दी आ। ए दे पानी। गोली खवा चाय। खवा डॉक्टर साहब, आलतू फालतू डॉक्टर रहते हैं। लेवा ना, उठा खवा। ले, ले, उठा, उठा रखो भाई, उठा, उठा, उठा। ये बिस्कुट ले दे। अरे सरपंच भैया, पानी पी, गोली खा गा। इंजेक्शन काम करिस, तइसे लगत हे। देखे भैया, तो का कह रहे हो मैं कि अइसना काम मत कर गा, गांव के झन दुश्मनी देथे जानथस। देखे भैया, अउ देखे चो का कहत रहे, 20-20 हजार मत लेवे वो। आजकल जलन में का हादसा कर दिस हमर भैया ल, देखत हस, हैं? बता भैया, अउ करबे अइसना गा? ठीक कहत मंदू भाई। हाँ। सही मोला समझ जाना रहिस। अब आज मैं पैसा के लालच में, हाँ, बड़े बड़े घर बनाए, बिल्डिंग बनाए। हाँ। अब आज तोर बात का मान लेते तो ये हालत नहीं होती मन्नू भाई। अरे भगवान के लाख लाख शुक्र हे जेन ते हा जिंदा हो भैया। तोहरे बर कहत रहे मन्नू भाई कि मोर परिवार अच्छा रहे, बड़े आदमी रहे गांव में करके, लेकिन आज गलती मन हो हे। आज के बाद कोई जनता मन लंग मैं 1 रुपया नहीं लूँ। गरीब मन के आज मोला हाय लग गे, अउ वो गुंडा मन मोला मार के चल दिस मन्नू भाई।